क्यों विषय तुम मन रे नुआ गगन क्यों विषय देवे कघिण रे नुआ गगन दियो कवि भाव शुणु थुबे मन दे अति सुंदर रे दियो कवि बंधु शुणिबे श्रवण दे नुआ गगन तुम मन रे तम गगन हाँ हाँ आप तो गुरुजन हाँ मु तुम पाखे किसी ना नहीं बाकी रहा काली काली कौन प्रश्न कौन बाकी रहीगला काली बोले आज तो कोठी शीतल हो काली की आउ कौन सीधा आउ थे रविवार दिन आम पोद पिठा बने काकेरा बन दिए हाँ। हये तुम गाँव जाइए बोला फ्रिज रखी बाकी रहा काली बाकी रहीगला काली की ओनली तुमको आगा आउ गाँव नहीं ओनली आज्ञा भाई हौ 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 करुणामयी जननी कर कृपा पारे घेन दयिनी मासिहासनी कर जोड़ी करुछि मागुणी मासिहासनी खर पर थारिणी खंडिलु मकिसा तुला माटिनी मासिहासनी करे शासिलु दायिनी मासिहासनी भाई हाँ गोटे कथा तुमको मन कहूँ शुणु केतबले किए कही बाकी रहीगला काली की गोटे गीत थिला कौन बाकी अच्छी आम कालीर निशा जमी हेले आजिर कार्यक्रम अवसान पर सी कहले काली की विचार कर भाई देउछि बुझाई बाली सुग्रीवर दिने खेला लड़ाई युद्धरे विरति कोई गला सुग्रीव कहिला जहा पुणी काली की हेबो हाँ युद्धे हारी गर्जिती गला बाली राजन कहिला काली की आसो आरे सुग्रीव जानो यार सुनो तुम यार शुणी हम ना बाली सुग्रीवर युद्ध पर हबनी बदिकी पकई काट आउ गोटे कथा कहूँ शुण आउ दिन कर कथा कर आलोचना राम लक्ष्मण को नहीं गला मकी रावण विचार कले बसी सकल बानर किए नहीं गला आगे कि ठारू से चोर विचार करी सर्वे कले विचार किए नहीं गला आगे कि ठारू से चोर जाम्भव मंत्री को तहु देले बुझाई मो विचार रे मकी रावण कही शुणी कर हनु देला उत्तर काली की जीवी मुखी पातालपुर
ସେ କଥା ନାହିଁ ତମେ କ'ଣ ସେ ବଳି କଥା କହିଛ କି ନାଇଁ ନାଇଁ ବାକି ରହିଗଲା କାଲିକି ଯେତେବେଳେ ମହିରାବଣ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ନେଇ ପାତାଳକୁ ଗଲା ହଁ ନାଇଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ଶୁଣ ଆଉ ତମେ ଯାହା କହିଲ ଆମେ କ'ଣ ଘୋଷିକି ରଖିଛୁ କି ଆମେ ଗୋଟେ ଖୋଜିକିରି ଖଞ୍ଜିକି କହି କହି ଯିବା କଥା ଯୋଉଟା ସେଇଟା ସମାନ ହବ ଦେଖିବା ଆଉ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ଶୁଣ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମଣ ଶକ୍ତି ଭେଦ କଥା କହୁଛି ବୁଝାଇ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଶକ୍ତି ଭେଦ ଗଲା ଖୋଇ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଶକ୍ତି ଭେଦ ଗଲା ଖୋଇ ଶୁଣିକରି ରାତ୍ରିରେ ଯେ ହନୁ ଗମନ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନରୁ ଔଷଧି ଆଣିଲା ଜାଣ ବିଚାର କରୁ କରୁ ଲକ୍ଷ୍ମଣ ଜୀବ ପାଇଲେ ରାମଙ୍କର ପାଦ ଛୁଇଁ କହି ନ ଦେଲେ ଆଜି ମୁହିଁ ବାବୁ କରୁଛି ଶପଥ କାଲି ମାରିବି ମୁହିଁ ରାବଣର ପୁତ୍ର ନାଇଁ ହେଲେ ମୁଁ ଯେତେବେଳେ କଥା କହିଲି ପାଉନି ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଶକ୍ତି ଭେଦରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଯେତେବେଳେ ରାତିରେ ହନୁମାନ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ଆଣିବା ପରେ ଜୀବନ ପାଇଗଲେ ରାମଙ୍କୁ କହିଲେ ଭାଇ ଆସନ୍ତା କାଲି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ଇନ୍ଦ୍ରଜିତକୁ ବଦ୍ଧ କରିବି ବାକି ରହିଗଲା କାଲି ଆଉ ହଁ ଆଉ ଟିକେ ଦେଖିବା ରାସ୍ତାଟା ଦେଖେଇବଟି ନାଇଁ ନହେଲେ ହଉ କୋଉ ପୁରାଣରୁ କହିଛ କୋଉ ପୁରାଣ ମହାଭାରତ ମହାଭାରତ ହ୍ୟାଲୋ ହଁ ବଦୟନ୍ତୀ ଅଗତି गे ଶୁଣିବାରା ଜନ ବିତାରି କହୁଛି ଏବେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପୁରାଣ ମହାଭାରତରେ ଯଦି ଅଛି ଦେବୁ ତର କେ ରଗିଛି ଉତ୍ତର ବିତାରି କହିବି ଏବେ ଶୁଣ ତାର ତୀର ଦେଖ ବିରାଟ ପର୍ବ କଥା ଦେଉଛି ବୁଝାଇ ଯେତେବେଳେ କିଚକକୁ ଯେତେବେଳେ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ କିଚକ ଯେ କହି ତୁମର ଶଯ୍ୟା ସଙ୍ଗିନୀ ଖେବୁରେ ରସିକା ଯେତେବେଳେ କିଚକ ଯେ କହିଦେଲା ଏକା ଆଜ୍ଞା ତମର ହଉଛି ମେଡିସିନ ଖାଇଛ ସବୁ କରିଛ ମାତ୍ର ମୋ ପାଖରେ ଫେଲେର ହେଇଯାଇଛ ତମର ଚାରିଟା ହେଇଗଲା ତମେ ବସିବ କାମରାଜ ଭାଇ ଆଇଏ ନାଇଁ ନାଇଁ କାମରାଜ ଭାଇ ଆସିବେ ଯେ ଶୁଣ ତମେ କହିଛ କାଲିକି ଆପଣଙ୍କର ହଉଛି ମୋ ମନକୁ ତ ପାଉନି ଆଉ ଆପଣ ଯୁକ୍ତି କରନ୍ତୁ ନାହିଁ ରହିଥାଅ ମୁଁ ଶୁଣନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ମନା ନାହିଁ ଆପଣଙ୍କର ହଉଛି ମୋ କଥାଟା ଶୁଣ ତମେ ବିଶୃଙ୍ଖଳା କରନି ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ତମର ହଉ ତମ କଥା ଶୁଣିବନି ଆଜ୍ଞା ମତେ ମନ ପାଇଲାନି ଆପଣଙ୍କର ହଉଛି ମୁଁ ମନା କରୁନି ଆପଣଙ୍କର ହଉଛି ମତେ ମନ ପାଉନି ହଁ ଆଉ କିଏ ଅଛି ଆଜ୍ଞା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ଏ କଥାର ଉତ୍ତରଟାକୁ ଟିକେ ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କିଚକ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ ଆଖିଠାର ମାରିଛି କିନ୍ତୁ ପାପିୟସୀ କିଚକର କଥାକୁ ଭଗବତୀ ଦ୍ରୌପଦୀ ଜାଣି ବିଚାର କରି ସେଦିନ ରାତ୍ରିରେ ଯାଇକି ଭୀମସେନଙ୍କ ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କୁ ଜଣେଇଲେ ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କୁ ଜଣେଇଲା ପରେ ପରବର୍ତ୍ତୀ କାଳରେ ବିରାଟ ରାଜାଙ୍କର ସଦନରେ ଥିବା ଧର୍ମଦେବତା ଯୁଧିଷ୍ଠି ଉତ୍ତର ଦେଲେ ଯେ ତମେ ଭୀମଙ୍କୁ କୁହ ଭୀମଙ୍କୁ କହିଲା ଭୀମଙ୍କ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଦ୍ରୌପଦୀ ଯାଇ ରାତ୍ରିରେ କହିଲେ ଯେ ହେ ପ୍ରଭୁ ହେ ଧର୍ମଦେବତା ହେ ସ୍ୱାମୀ ବର୍ତ୍ତମାନ କିଚକ ମୋତେ ଏଇଭଳି ପାପ ଠାର କହିଛି ଆଜ୍ଞା ପାପ ଠାର ପରେ ସେଦିନ ଭୀମ କହିଲେ କାଲିକି ହଉ ମୁଁ କାଲିକି ହିଁ ତାର କଥାକୁ ହିସାବ ନିକାଶ କରିଦେବି ଆଜ୍ଞା ଟିକେ ହଁ ଗୋଟିଏ କଥା ଆମର କମିଟିମାନେ ପାସ୍ କରିଛନ୍ତି ଯେତିକି କଳାକାର ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନକୁ ତିନିଟା ଉତ୍ତର ଦେବେ ହଁ ତିନିଟା ଉତ୍ତର ଛାଡ଼ିଲା ପରେ ଚାରିଟାକୁ ଆଉ ଉଠିବେନି
ଆପଣ ବସି ପଡ଼ିବେ ଆଉ ଜଣେ କଳାକାର ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନକୁ ଏତେ ଦୀର୍ଘ ସମୟ ନେବାନି ଭାଇ ଉତ୍ତରଟି କୁହ କ'ଣ ଦରକାର ଆପଣ ବସନ୍ତୁ ଆଉ ଜଣେ ଆଇବେ ଉତ୍ତର ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଆଜି ବହୁତ ଆଇଛନ୍ତି ବସନ୍ତୁ ହେଲା ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ ଏ ଆୟ ଅଛି ଆୟ ପିଲା ଆୟ ତ ଏ କାମରାଜ ଭାଇ ଅଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଜଣେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ ଯଦି କହିବେ ଆପଣ ସମସ୍ତେ ଉଠିବେ ତିନିଟା କହିବେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ରାତି ପାଇଯିବ ନାଇଁ ନାଇଁ ସେମିତି ନାଇଁ ଜଣେ ଲୋକ ତିନିଟା ଉତ୍ତର ଦେଲା ପରେ ଯଦି ଉତ୍ତର ନହେଲା ତମେ ଉତ୍ତର କହିବ ସେଇଟା ଉତ୍ତର ନା ଆଜିର ପାସ୍ କରି କହି ଯାଇଛନ୍ତି ଭାଇ ନା ଆଉ କିଏ ଉଠି ନାହାନ୍ତି ଆଜ୍ଞା ଆପଣମାନଙ୍କୁ ବିନୀତ ଅନୁରୋଧ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ଶୁଣନ୍ତୁ ଆମର କମିଟି ଠିକ୍ କରି ଆଗରୁ କହିଛନ୍ତି ଯେ ଜଣେ ପ୍ରଶ୍ନ କରିବ ଜଣେ ଉତ୍ତର ଦେବ ତିନି ଥର କହି ସାରିଲା ପରେ 3 ଷ୍ଟେପ୍ ପରେ ସେ ଗାୟକ ବସି ପଡ଼ିବେ ଆଉ ଜଣେ ଗାୟକ ଉଠିବେ ସେ ଯଦି ନ କହିପାରିଲେ 3 ଷ୍ଟେପ୍ ଯଦି 3 ଥର ଭିତରେ ନ କହିପାରିଲେ ସିଏ ବସି ପଡ଼ିବେ ଆଉ ଜଣେ ଉଠିବେ ଆଜି ସେ ନିୟମ ନାହିଁ ଆଜିର ଚିତ୍ରସେନ ମୋତେ କହିକି ଯାଇଛି ନାଇଁ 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 ବସୁନ ତମେ ଆଉ ଜଣକୁ ଦଉନ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ତମେ ଆଉ ଜଣକୁ ଦଉନ ତମର 3 ଥର ହେଲା ଶୁଣୁନାହାନ୍ତି ଆଜିର ବିଚାର ଆପଣ ଶୁଣିନାହାନ୍ତି ଆଜିର ନିୟମ ହେଇଛି ନାଇଁ ବାବୁ ମୋ କଥା ଶୁଣ କାହିଁକି ଜଣେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବେ ଜଣେ ଗାୟକ ଉଠିବେ ତାର ଉତ୍ତର 3ଟା ସେ ଦେବେ ଯଦି ନ ଦେଇପାରିବ ସେ କ'ଣ କରିବ ନ ଦେଇପାରିଲା ପରେ ସେ ଦେବତା କହିବ ଗୋଟେ ଗୋଟେ ମିନିଟ୍ ଶୁଣ ଗୋଟେ ନାଇଁ ସେଗୁଡ଼ା ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନର 3ଟା ଯଦି କହିଲା ବାନ୍ଧିଲା ପରେ ହେଇପାରୁନି ସେ ପୁରାଣ ପଚାରିବ ଗୁରୁ ସାକ୍ଷାତ ପରଂ ବ୍ରହ୍ମଂ ତସ୍ମୈ ଶ୍ରୀ ଗୁରୁବେ ନମଃ भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्विध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथ हरि हेले भाई मांगु पति डाकिदेवा तपर आमर गंधर्व पथुक आम गमन करवा श्रीहरि अचिंता नाम तंग पार महिमा के जानी पारिब मातर गुण सीमा प्रथम दुर्गा देवी द्वितीय उमा माँ तृतीय कांतायानी चतुर्थे नारायणी पंचम हेलो माँ शिवंक गरणी आदि काना में जड़ी भी पानी गो सामणी आदि काना में जड़ी कौमारी माँ सप्तमे कालिका अष्टमे जयचंडी नवमे अंबिका दशमे नारायणी 11 पार्वती द्वादश लक्ष्मी माया त्रयोदश भगवती चतुर्दश त्रिपुरा 15 मंगला सरस कुमारी माँ सुरंगी बहला 17 सत्यावती 18 बोराई ए मंते अष्टादश राम ब्रह्मांड ले दे तुम
तुम चरणे नमुची मुई गंगाधि शक्ति तुम चरणे नमुची आज्ञा आपणकर प्रश्न बाकी रहा काली केड़े केड़े माड मार्चन आसी हेले तो छक्का न चौका हो शुणु पंडित जन नहीं मन करण नहीं मन करण केड़े सुंदर प्रसन्न करिले बोला महाभारत युद्ध 18 दिन पूर्ण होता मात्र 17 दिन उड़ी बंद हो काली की बाकी रहीगला से तुमर हूँ मत पाऊ देवा मोर हूँ तुम पाऊनी न पाले कंठे दौन कान भाई तांकर बणी हूँ मोर हूँ मेडिसिन खाई हेले कालीर बाकी रहीगला बाकी रहा काली जो दिन भीम हस्तिनापुर सभा मध्य को जीवा समय रे पांच भाई पांच बापांकर नाम धरी डाकी किए राजा दुर्योधन से दिन भीम दुर्योधन को देखी भारी क्रोध होती से दिन भीम मन दुख रे जाई गुड़ाशाल शयन कर ना बाकी रहा काली दीटा होगा आउ रहा गोटे माट जो बाजिले बाजिला कांड पिला शुणु पंडित जन दई मन कर्ण सुंदर करीन बंधु बांधिले प्रसन्न काली जाइथिली बरमपुर आनीथिली भंडा केतुड़ा अंडा दौची हे गाणी रबना सब जने बसी अछंती समुद्र आकार सभा को देखिले मत जे लागू अच्छी एथर तो चौका जो छक्का जो माड दिया हम नाई नाई मु कह हम कि हेले दिने गांधार सेलंगर वंश पत्थर घर थिले समस्त मरीगले एकाकिनी शंकुनी बजी अच्छी जिते शंकुनी बंची दुर्योधन सबुदिने आहार दिखती आहार धरी जा समय जो दासी दासीटा आहार धरी जाऊँगी
मुंड उपर घटना धरी जा समय राजा दुर्योधन एक बसी कोठे बट गछ मूल एक बट कली गुड़िक भासीगला जिते दुर्योधन हसिले ताकू देखी दासी हसिले जो आज तू मोरू की हंसा देचु काली की तोर निश्चय जीवन जीव एति कही मन सुखाई धीर धीर दासी गटी चली न गला पथर घर पाखरे प्रवेश होइला पचारे शंकुनी तुम्हें कहीं मन सुखाइच कहले दासी आज राजा दुर्योधन जो हसी को देखी मु हसीदेली से जगू रात्र पाइले मोर शिर गुटिक छेदन कहीं हसिले यही कथाटा जिते बेले देखिले जे शंकुनी कहले क्यों स्थान रे पिशाब करुथिले गोटे बट गछ मूले को कालर बट गछ तार फल गटिक दुर्योधन एकरे भासी जाइछि एड़ी बड़ राजा पिशाब मध्य जो बटगली भासी जाइछि सी हंसी देले आद्य पर्यंत जानी के शंकुनी हेले जिते बेले शुणिले से यही कथा कहते शकुनी कहीदेला दासी जाई दुर्योधन पचारे अंतपुरे तुम्हें कहीं हसिल आज कहीं कहले जे ना तुम गोटे बट वृक्ष मूले पिशाब करुथिल तुम पिशाब रे गोटे बटकली भासी जाइथिला से जगू तुम्हें हसिला पर तुमको देखी मु हसीदेली हेले कथा जानिला किए किए से तुम कि कथा कही पत्थर घर रे जेबन पुरुष अच्छी से पुरुष गटिक मत कही जानीदेले देख राजा दुर्योधन अच्छा अरे पत्थर घर पाखक कहरिले गमन निमंत्रण करी शंकुनी आनती हस्तिनापुरे मात्र रखी अच्छा हेले आज्ञा नहीं हौ आउ जन किए उठे आलो सिंगार ना कि तू पचारू सिंगार ना कि मोर सिंगार कोड भरती है आलो झांपुरी मुंडी तू पचारू झांपुरी मुंडी बाल एत सुंदर आलो चेपी ना कि तू पचारू पचारे देखिया हौ देखिया